شاهه سائينء جي رسالي مان سر ڪلياڻ مان هڪڙو ڪلام آهي، پڙاڏو سو سڏ ور وائيء جو جيل هين هئا اڳ هين گڏ ٻڌڻ ۾ ٻه ٿيا. هن ۾ ڏکين شبدن جو معنيٰ هن نموني آهي. پڙاڏو چئبو آهي جڏهن ڪا آواز واپس گهمي ڪري پاڻ کي ئي ٻڌڻ ۾ اچي، جنهن کي هنديء ۾ پرتي ڌوني چوندا آهيون. جيئن پهاڙن تي يا خالي جاء ۾ ڳالهائجي، اها واپس ڦري ڪري پاڻ کي ٻڌڻ ۾ اچي. ور، ور جو مطلب آهي ڪا رمز يا پيچ يا ڪو ارٿ. وائي معنيٰ واڻي. ته هاڻي هن جو ڀاوارٿ هن نموني آهي. پڙاڏو سو سڏ، ور وائيء جو جي لهين. جي ٻوليء جي رمز يا پيچ پروڙين، ٻوليء جو ارٿ سمجهين ته جو اصل ۾ سڏ آهي سو ئي پڙاڏو آهي، جيڪا تنهنجي آواز ٿي اچي، جيڪا تنهنجو سڏ آهي، اهو ئي گهمي ڪري توکي واپس ٻڌڻ ۾ ٿو اچي. اصل ۾ هئا اڳهين گڏ ٻڌڻ ۾ ٻه ٿيا. اصل ۾ ٻئي هڪ ئي آهن، پر اهي ٻڌڻ ۾ ٻه ٿا لڳن. معنيٰ، آتما ۽ پرماتما هڪ ئي آهي، پر اسان کي ٻه نظر ايندا آهن. प्रस्तुत काव्य खंड में शाह लतीफ़ ने आत्मा और परमात्मा के बीच में समानता का वर्णन किया है, पर उसके साथ साथ शाह लतीफ़ ने शब्द ब्रह्म और परब्रह्म की समानता का भी वर्णन किया है, अर्थात शब्द ब्रह्म और परब्रह्म में कोई अंतर नहीं है। शब्द ब्रह्म माना वेदों और शास्त्रों में या धार्मिक ग्रंथों में लिखा हुआ ज्ञान और परमात्मा का स्वरूप, दोनों में कोई भी अंतर नहीं है। उपनिषद का एक प्रसिद्ध मंत्र है, द्वैविद्यै वेदितव्य तु शब्द ब्रह्म परम च यत् शब्द ब्रह्मणि निष्णातः परम ब्रह्माधिगच्छति। अर्थात कि शब्द दो विद्याएं परमात्मा को जानने के लिए हैं, एक शब्द ब्रह्म और एक परब्रह्म। शब्द ब्रह्म अर्थात वेद शास्त्रों के ज्ञान के द्वारा परमात्मा को जाना जा सकता है, और शाह लतीफ़ ने ये वर्णन किया है कि शब्द ब्रह्म अर्थात ज्ञान में और परमात्मा में कोई भी अंतर नहीं है। इस प्रकार हम ये कह सकते हैं कि शाह लतीफ़ ये कहना चाहते हैं कि परमेश्वर में और ज्ञान में कोई अंतर नहीं है, परमेश्वर ज्ञान स्वरूप ही है। गुरबाणी का भी यही कथन है, बाणी गुरु गुरु है बाणी, विच बाणी अमृत सारे, गुरु बाणी कहे सेवक जन माने, परतख गुरु निस्तारे। अर्थात गुरु ही बाणी है और बाणी ही गुरु है, मतलब शब्द ब्रह्म ही परब्रह्म है, परब्रह्म ही शब्द ब्रह्म है। इस प्रकार शाह लतीफ़ अद्वैत मत और साथ ही साथ गुरबाणी के विचारों से भी उनके विचार मेल खाते हैं।